अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबक नंबर 13 की हमने चंद लाइनों की मशक की थी, मज़ीद आगे मशक करते हैं। आज की वीडियो की तरफ बढ़ने से पहले वीडियो को लाइक और शेयर करें। चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन ज़रूर दबाएँ। रब नहीं होता, बा कलकला है ना, रब रब बा ज़ेर बी रब्बी रब्बी रा बा ज़बर रब बा ज़बर रब बा या ज़ेर बी बा या ज़ेर बी रब्बी रब्बी रा बा ज़बर रब रा बा ज़बर रब बा ज़ेर बी बा ज़ेर बी रब्बी रब्बी हा खड़ा ज़ेर ही हा खड़ा ज़ेर ही रब्बिही रब्बी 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 रब्बिही रब्बी हमज़ा नून ज़ेर इन हमज़ा नून ज़ेर इन नून ज़बरना नून ज़बरना इन्ना इन्ना हमज़ा नून ज़ेर इन हमज़ा नून ज़ेर इन नून अलिफ ज़बरना नून अलिफ ज़बरना इन्ना इन्ना हमज़ा नून ज़ेर इन हमज़ा नून ज़ेर इन नून या ज़ेर नी नून या ज़ेर नी इन्नी इन्नी इन्ना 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 इन्नी इन्नी मीम नून ज़ेर मिन मीम नून ज़ेर मिन नून अलिफ ज़बरना नून अलिफ ज़बरना मिन्ना मिन्ना मीम नून ज़ेर मिन मीम नून ज़ेर मिन नून या ज़ेर नी नून या ज़ेर नी मिन्नी मिन्नी सा मीम पेश सुम सा मीम पेसुम मीम ज़बर मा मीम ज़बरना सुम्मा सुम्मा वाव ज़बर वा वाव ज़बर वा लाम मीम ज़बर लम लाम मीम ज़बर लम मीम अलिफ ज़बर मा मीम अलिफ ज़बर मा वलम्मा वलम्मा हा बा ज़बर हब हा बा ज़बर हब बा ज़बर बा बा ज़बर बा हब हब्बा बा ज़बर बा बा ज़बर बा हब्बा हब्बा हमज़ा ज़बर अ हमज़ा ज़बर आ हा बा ज़बर हब हा बा ज़बर हब बा ज़बर बा बा ज़बर बा अहब अहब्बा मिन्ना मिन्ना मिन्नी मिन्नी सुम्मा सुम्मा वलम्मा वलम्मा حبب حبب أحب أحب واو تا زبر وت واو تا زبر وت تا يا زيتي تا يا زيتي وتي وتي نون زيني نون زي
والتين والتين با تا زير بت با تا زير بت تا قاف زبر تق تا قاف زبر تق بالتق بالتق واو کھڑا زبر وا واو خرا زبر وا بالتقوى بالتقوى حمزة فا زبر أث همزة ثا زبر أس ثا ألف زبر ثا ثا ألف زبر ثا الثا الثا قاف زرقي قاف زرقي الثاقي الثاقي با بشبو با بشبو الثاقب الثاقب ثا جيم زبر ثج ثا جيم زبر سج جيم ألف زبر جا جيم ألف زبر جا سجا سجا جيم دو زبر جن جيم دو زبر جن سجاجا سجاجا فا لام زير فل فا لام زر فل حا جيم زبر حج حا جيم زبر حج جيم زير جي جيم زر جي في الحج في الحج شين حا بالشح شين حا بالشح حا زبر حا حا زبر حا شح شحا والتين والتين بالتقوى بالتقوى الثاقب الثاقب ثجاجا سجاجا في الحج في الحج شح شحا ميم بشمو ميم بشمو سين خا زبر سخ سين خا زبر صخ مسخ مصخ خا زبر خا خا زبر خا مسخ مصخ را ألف زبر را را ألف زبر را مسخرا مسخرة تا دو زيتين تا دو زيتين مسخرات مسخرات صاد دال زبر صد صاد دال زبر صد دال زبر دا دال زبر دا صد صد قاف زبر قا قاف زبر قا صدق صدق تا زبر تا تا زبر تا صاد دال زبر صد صاد دال زبر صد دال كڑا زبر دا دال كرا زبر دا تصدى تصدى همزة دال زبر أد همزة دال زبر عد دال زبر دا دال زبر دا أد أد را زبر را را زبر را أدر أدر جيم ألف زبر جا جيم ألف زبر جا الدرجة الدرجة تا زيتي تا زيتي الدرجات الدرجات ميم زير مي ميم زير ميم نون دال زبر ند نون دال زبر ند مند مند دال ميم زبر دم دال ميم زبر دم من الدم من الدم عين زرعي عين زرعي من الدمع من الدمع واو زال زبر وذ واو ذال زبر ذال كڑا زبر ذا ذال
वज़्ज़ा वज़्ज़ा काफ ज़ेर की काफ ज़ेर की वज़्ज़ा की वज़्ज़ाकी रा या ज़ेर री रा या ज़ेर री वज़्ज़ाकिरी वज़्ज़ाकिरी नून ज़बरना नून ज़बरना वज़्ज़ाकिरीन वज़्ज़ाकिरीन मुसख्खरातिन मुसख्खरातिन صدق صدق تصدى تصدى الدرجات الدرجات من الدمع من الدمع والذاكرين والذاكرين। अगर हमारी इस वीडियो से आपको कुछ सीखने को मिला तो वीडियो को लाइक और शेयर करें, चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन ज़रूर दबाएं।